अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल चंडीगढ़ में छा थींदो तव्हांखे सॼी अपडेट इन नंढड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा, चैनल खे सब्सक्राइब लाज़मी कंदा जीअं असांजो नओं हर ईंदड़ वीडियो पहिरियों ते सभ खां पहिरियां पहुचंदी रहे ऐं तव्हां बि नवां अपडेट ॾिसंदा रहो। दोस्तों अगरि तव्हां हीअ वीडियो न ॾिसंदो त तव्हांजी अपडेट चंडीगढ़ जी मिस थी वेंदी। दोस्तों नौरो फिज़ा खे चवंदो त तूं शायद जी रिकॉर्ड कराई आहे न, उन रिकॉर्ड सां शायद खे फओ पहुची सघे थो, यानी गिरफ़्तार थी सघे थो। फिज़ा चवंदो त मूं सां सिधो शाहिद जो नालो न खयो, संदसि क़ैद मां थियण आज़ाद जो नालो खयो। ऐं ॿिए पासे फिज़ा जी मां शाहिद खां पुछंदो छा थियो आहे, तोखे कोई वीडियो आहे छा तोसां? शाहिद चवंदो त मूंखे असल में फिज़ा खे छॾाईंदे ईअं थियो, मुंहिंजे मथां नौरो हमलो करायो आहे। फिज़ा जी मां इहा ॻाल्हि ॿुधंदी त फिज़ा जी मां परेशान थी वेंदी। ॿिए पासे जेको सनम SP आहे उहो रेस खे चवंदो त जाहिद कम लाइ वेलकम चवंदुसि ऐं न जाहिद कम लाइ मूं वटि हरगिज़ बि न अचिजो। ऐं रेस सनम बेगम खे धमकी ॾींदो त इहो तव्हां कॾहिं बि सोचिजो बि न, इहो तव्हांखे वक़्तु अचण ते ख़बर पवंदो। रेस चवंदो त असांजे मथां धरती शाहिद आहे, हिन वॾेरनि ऐं उतारनि सां कंहिं बि उजायो आहे ऐं उहे बेवकूफ़ न थी मरंदा आहिनि। तो हाणे तव्हां ॾिसंदो त सनम बेगम जेको आहे रेस जे पोयां हथ धोई पवंदो। रेस सुजरे मथां ज़ुल्म कंदो त पोइ इहा सनम रेस खे पंहिंजे मुठ में करे सघे थो। दोस्तों असांखे ॾींदा हाणे जा त वरी तव्हां सां मिलंदासीं ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा, ख़ुदा हाफ़िज़।